देश विदेश से घूम चली अइले घूमे अइले दुनिया के घूमे अइले दुनिया के देश विदेश से घूम चली अइले घूमे अइले दुनिया के हमारे जिला के लइका तोहे पेन्हाई न दुनिया रे बिहारी जिला के लइका तोहे पेन्हाई न दुनिया बताही पुकाने सुन हवे रानादारी करी रंगदारी हमनी सब जानतावे बकरी बकरी ढाका चिड़ैया झारती बुनिया रे कोटी मझौलिया फेनारा मन करवा झारती बुनिया रे हमारे जिला के लइका तोहे पेन्हाई न दुनिया के मोतिहारी जिला के लइका तोहे पेन्हाई न दुनिया के दाएं बाएं हिलाव के कमरिया के ढीला पैसा से तो बदी तो के मोतिहारी जिला और नया सिख बबलू बवाली संदीप समरिया रे और नया सिख बबलू बवाली संदीप समरिया रे हमारे जिला के लइका तोहे पेन्हाई न दुनिया रे जिला मोतिहारी के लइका तोहे पेन्हाई न दुनिया रे मां मनोकामना रिकॉर्डिंग स्टूडियो बकरी बाजार चक्की मोबाइल नंबर 8825156667।